नाज़िम पासे अवांखे ॿुधाईंदा हलूं त सांगड़ जे नंढड़े ॻोठ नज़र मोहम्मद भुगटी में खटूं वाणींदड़ उस्ताद अब्दुल गनी आजिज़ भुगटी जूं खटूं ॾेह तोड़े परॾे में मशहूरी माणे चुकियूं आहिनि। संदसि हुनर बाबति रिपोर्ट करे रहियो आहे एडी कुंबर। खट घरेलू इस्तेमाल खां वेंदे सकाफ़ती उञाण तौर सुञाती वञे थी। खट हिन वक़्त बि घरेलू इस्तेमाल खां वेंदे उताकनि जी सूंह जो ज़रियो बणियल आहे। सिंध जे ज़रई समाज में खट वाणण जो हुनर तक़रीबन हर घर में कंहिं हिक भाती खे ज़रूर ईंदो आहे, पर उन जे बावजूदि खट वाणण जो हुनर खट वाणींदड़ हुनरमंदनि लाइ रोज़गार जो ज़रियो बणियल आहे। सुहिणियूं खटूं वाणाए घर तोड़े उताकनि में रखण जो ख़फ़्त हाणे ज़रई समाज खां निकिरी शहर जे जदीद टेक्नोलॉजी सां जुड़ियल फर्नीचर सां गॾु वॾनि बंगलनि जे ड्राइंग रूम में पिणु अहम जाइ वलारी आहे। सांगड़ जे हिकु नंढड़े ॻोठ में उस्ताद अब्दुल गनी आजिज़ भुगटियुनि जूं वाणियल खटूं हिन वक़्तु ॾेह तोड़े परॾे में सकाफ़ती शयुनि सां दिलचस्पी रखंदड़नि वटि वॾी मक़बूलियत माणे चुकियूं आहिनि। चौथे क्लास जो शागिर्द हुयुसि, उन टाइम खां ई कमु कंदो पियो अचां हींअर ताईं। मुंहिंजो वालिद साहिबु हो जेको उहो बि तक़रीबन हिन सिंध लेवल जो कारीगर हो। असल में त ॾिसिजे त पूरे पाकिस्तान में, पर पंजाब में सभ खां वधीक खटूं मुंहिंजूं जेके आहिनि पंजाब वञनि थियूं। उते जा MPA MNA ऐं उनखां अलावा जेके उते जा ज़मीनदार पंहिंजे डेरे में रखण जे लाइ ऐं पंहिंजे नियाणियुनि खे ॾाज में ॾियण लाइ उहे खटूं मूंखां घुराईंदा आहिनि। के पींघा आहिनि उहे बि तयारु कंदो आहियां, सोफ़ा सेट घर जा आहिनि उहे बि मां तयारु कंदो आहियां। खटूं वाणींदड़ आजिज़ भुगटी पारां वेलकम, शादी मुबारक, बादशाही समेत मुख़्तलिफ़ खटनि ते मुख़्तलिफ़ नाला रखिया आहिनि, जंहिंसां उन खट जी सुञाणप थिए थी। तक़रीबन हिन जा नाला पाण रखिया आहिनि हिन डिज़ाइन जे हिसाब सां। हिन में हिकिड़ी वेलकम आहे, शादी मुबारक खट, बादशाही खट आहे ऐं उनखां अलावा कोर वारी ऐं टुकड़नि वारी खट बि आहे। आजिज़ भुगटी हिन फन में कई शागिर्द पिणु पैदा कया आहिनि, जिन मां संदसि पुटु बि खटूं वाणण वारे कम सां चाह रखे थो। मुंहिंजो पुटु आहियां ऐं 8वीं क्लास में पढ़ंदो आहियां। स्कूल खां पोइ अची मां पंहिंजो बाबे सां गॾु खटूं वाणींदो आहियां। खट वाणण जो हुनर न सिर्फ़ु रोज़गार जो इज़त भरियो ज़रियो आहे, पर सिंध जे सकाफ़त जे काराइते हुनर खे हिन जदीद मशीनरी वारे दौर में बि ज़िंदा रखियो अचे। सिंध हुकूमत खे घुरिजे त हिन अब्दुल गनी आजिज़ भुगटी जहिड़े हुनरमंद माण्हुनि जी हिमत अफ़ज़ाई करे त खट वाणण जे शोबे खे हथी वठाए, त जीअं बेरोज़गार नौजवाननि जे रोज़गार जो ज़रियो बणिजे। कैमरामैन ख़ाकी होश मोहम्मद सां गॾु एडी कुंबर, आवाज़ TV सांगड़।